बलौदाबाजार सुहेला के उप तहसील कार्यालय के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह 31 मार्च के विधिवत वर्चुअल उद्घाटन करही, जेखर बाद कार्यालय ह पूर्ण रूप से तहसील कार्यालय म बदल जाही अउ समस्त कार्यालय अउ ओखर विभाग ह पूर्ण रूप से कार्य करे बर चालू कर देही। आप मन ल बता दन, मुख्यमंत्री ह लगभग एक बछर पहिली बिटकुली म छत्तीसगढ़ मनवा कुर्मी समाज के अधिवेशन म सुहेला ल तहसील बनाए के घोषणा करे रहिस, लेकिन अभी तक ओ ह अपन पूरा अस्तित्व म नइ आए रहिस, जेखर मांग बार-बार स्थानीय जनप्रतिनिधि अउ समाज के प्रमुख मन करत रहिन हे। आखिरकार 2 दिन पहिली बलौदाबाजार कलेक्टर डोमन सिंह ह तहसील ऑफिस सुहेला पहुंच के वर्चुअल उद्घाटन बर स्थल के निरीक्षण करिस अउ आवश्यक दिशा निर्देश तहसीलदार ल दिहिस। तेखर सेती तहसील कार्यालय के रंग रोगन, डेंटिंग पेंटिंग कर तहसील कार्यालय ल एक नवा रूप दिए जावत हे। तहसील ऑफिस के वर्चुअल उद्घाटन बर तियारी बड़े जोर शोर ले चलत हे। इसमें कलेक्टर महोदय के आदेशानुसार सभी रंग रोगन और शिलान्यास संबंधी सभी तैयारी जोरों से चल रही है। 31 तारीख को माननीय सीएम महोदय द्वारा वर्चुअल तरीके से उप तहसील सुहेला का तहसील सुहेला बनाए संबंधी कार्यक्रम रखा गया।